आगे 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 छौड़ी के कहे रे आगे तू कार तोर भतार कार तोर बेटवा इतना गोर कैसे जलम गलोगे। हाय रे त के को निकारे होटल रे अब डिजिटल के जमाना है रे तब बताहिन गे कैसे कैसे कौची कहनियल जे त पूछ बियावा हलौ कार कवन फनिटवा लेटवा हनी कार कवन फनिटवा लेटवा से कैसे जलम लौगे छौड़ी से गोरो बेटवा से कैसे जलम लौगे छौड़ी से सुनर बेटवा डभा वाला पानी पिलियै खलियै नै ते बलेटबा डभा वाला पानी पिलियै खलियै नै ते बलेटबा से तबे जन्म लै रे छारा इतना गोरा बेटाबा से तबे जन्म लै रे छारा इतना सुनर बेटाबा बेटवा देना तू बताई गे रे सुने रे छौरा तू ऐसे नहीं बोल रे बरहम बाबा के कीड़ा पासे बेटवा भेलै गोर रे यूट्यूब पर देखनी की चलाई के नेटवा यूट्यूब पर देखनी की चलाई के नेटवा से कैसे जलम लौगे छौड़ी कैसे गोर बेटवा सफा कहा कौरे छारा काहे तोर करे जाबा कैसे जलम लौगे छौड़ी कैसे सुनर बेटवा तबे जन्म लै रे छारा इतना सुनर बेटाबा राइटर सुदामा के होबो हकौ सक गे लागो हौ अनुपम जोरे कनी टप टप गे हत सुनले सुमन पूजरिया तू कर नाही सकरे कोई ओइ नहीं के करो जारे हम होटा पाट करे लागो हौ नीरजवे के डालल हौ इफेक्टवा लागो हौ नीरजवे के डालल हौ इफेक्टवा से कैसे जलम लौगे छौड़ी कैसे गोर बेटवा से फाटा हा कौरे छाड़ा काहे तोरा करे जा